पंहिंजो पाण खे तूं वॾो सम्झंदो हूंदे त मां अॻिलनि जी आॾो ज़लील थियो आहियां, ख़्वार थियो आहियां, मां अॻिलनि जे हथों बेइज़्तो थियो आहियां। हेॾिया मुंहिंजा सुहिणा, हेॾिया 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 मथे आसमान ते मुंहुं कर, आसमान ते मुंहुं करे अल्लाह रब्बुल अर्शिल अज़ीम जे आॾो हिकिड़ो पैगाम मोकिल। कहिड़ो पैगाम? या रब, बस के ख़ताऊं हुयूं जिन ख़ताउनि जी सज़ा मिली, रुगो इहे ॿ लफ़्ज़ चओ, या रब के ख़ताऊं हुयूं उन ख़ताउनि जी सज़ा मिली, मूंखे हुन रब्बुल अर्शिल अज़ीम जी अज़मत जो कसम आहे, तुंहिंजो इहो चवणु रब जो माफ़ कर। ॾिसो न, इंसान तज़लील ज़लील ख़्वार को बेगुनाह इंसान न थींदो आहे। किन जे अंदर जी हराम पायूं हूंदियूं न, उन्हनि खे पंहिंजूं हराम पायूं तज़लील ऐं ज़लील ख़्वार कराईंदियूं आहिनि। ॾिसो, डकैती करण वारनि खे बाज़ार में पादर कीअं लॻंदा आहिनि? छो लॻंदा आहिनि? तज़लील ऐं ज़लील ख़्वार छो कंदा आहिनि? छो त इहा हिननि जी हराम पाई हुई, त उन्हनि खे पंहिंजी हराम पाई जूता खाराया। जेकॾहिं जवान जो पुट हिन ॻाल्हि ते अमल कंदे, मथे आसमान ते मुंहुं कर, रब्बुल अर्शिल अज़ीम जे आॾो इहे ॿ लफ़्ज़ तूं चओ, इंशा अल्लाह तुंहिंजी फतह थींदी। तुंहिंजो इहो चवणु रब जो माफ़ करणु, मां उन यार खां वाक़िफ़ आहियां, ख़ालिक़ अकबर खां, ज़ुल जलाल वल इकराम खां। तूं चओ, ख़ुदा जो कसम तूं चओ। ईअं वेहंदे सोचींदे डिप्रेशन में हलियो वेंदे, ख़ुदकुशी कंदे, ख़ुदा जो कसम डिप्रेशन में न वञ बचा, डिप्रेशन में न वञ। ॾुखिया मोड़ ईंदा आहिनि त ज़रूरु कुझु ॾेई वेंदा आहिनि। लॻे थो तुंहिंजे मथां ॾुखिया वक़्तु आया न? हा, इहे ॾुखिया तज़लील वाला ज़लाल पारां इहे ॾुखिया वक़्तु न, बाक़ाइदा हाणे कुझु ॾियण आया हूंदा, थोरो हाणे हिन जे लाइ इंतज़ारु कर। जल्दी अलाह वटि न हूंदी आहे, जल्दी शैतान इब्लीस वटि हूंदी आहे। रब्बुल अर्शिल अज़ीम चाहे त तोखे सगड़ में ॾेई सघे थो, पर तूं ठाप जो हरामी थींदे। अलाह खे तुंहिंजी ख़बर आहे। बस थोरो हाणे इंतज़ारु कर, रब तुंहिंजो नसीब भलो मोकिलींदो, भलो। अरे नमाज़ पढ़ंदो, नमाज़ सां चाहत रखिजे। रब ज़ुल जलाल वल इकराम इबादत जे लाइक़ आहे। अल्लाह जी इबादत करें त अल्लाह खे ईअं सम्झ, रब तूं हक़दार आहे, इबादत जे लाइक़ आहे मुंहिंजो अल्लाह। रब कंहिंजो मोहताज न आहे, रब नबियुनि जो बि मोहताज न आहे, रब कंहिंजो तुंहिंजी इबादत जो बि मोहताज न आहे। ओ ला परवाह, रब खे कंहिंजी परवाह न आहे। ॾिस, नंढे मासूम जे मथां गाॾी चढ़ी वेंदी, फतड़ी हणंदो, ओजरी बि नंढे ॿार खां निकिरी वेंदी, त इहा तोखे परवाह थींदी, रब खे इन जी बि परवाह न आहे। हो मुंहिंजो यार ख़ालिक़ अकबर ज़ुल जलाल वल इकराम, हज़ारे तो जहिड़ी बलाऊं मथे घुराईंदो आहे त हज़ारे वरी दुनिया में मोकिलींदो आहे।